बलौदाबाजार कलेक्ट्रेट म पाछू महीना होए हिंसा अउ तोड़फोड़ के मामला म भिलाई के कांग्रेस विधायक देवेंद्र यादव के रिमांड 17 सितंबर तक बढ़ाए गिस। भिलाई के कांग्रेस विधायक देवेंद्र यादव के मामले में अदालत के फैसला ये आए हे कि 9 दिन तक के उनका न्यायिक रिमांड ला बढ़ा दे गे हे। अब 17 सितंबर तक के न्यायिक रिमांड में फिलहाल देवेंद्र यादव ला हिरासत में रखे गे हे। उहें आज विधायक देवेंद्र यादव के जमानत याचिका ऊपर एक आवेदन लगाए गे रहिस हे। चीफ जुडिशियल मजिस्ट्रेट के अदालत में वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए ये मामला में सुनवाई करे गिस, जेमे विधायक देवेंद्र यादव भी वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए अपन पक्ष रखिन। यहाँ ये बताना जरूरी है कि आगजनी और हिंसा के मामला में बलौदाबाजार जिला मुख्यालय में हुए घटना में 17 अगस्त के बाद से विधायक देवेंद्र यादव ला हिरासत में रखे गे हे। फिलहाल उनकर मामले में पुलिस भी जांच करत हे। अदालत में उनकर मामला के सुनवाई भी चलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।